डूबी गए हम प्रेम की बारी में। आदम ने एवा से प्रेम किया, आदम ने एवा से प्रेम किया। जीवन के हर अंधेरे में रोशनी दिखाते हैं आप। बंद हो जाए सब दरवाजे, रास्ता दिखाते हैं आप। सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, बल्कि जीवन किस तरह से जीना है, उसे सिखाते हैं आप। जोहार, नमस्कार। प्राइम सादरी कर ओर से सभी शिक्षक बिन मन के साथ ही सभी दर्शक बिन मन के शिक्षक दिवस कर हार्दिक शुभकामना जनाइला। आज 5 सितंबर, यानी कि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन का जन्मदिन कर उपलक्ष्य में सभी स्कूल कॉलेज में आज शिक्षक दिवस बड़े ही हर्षोल्लास कर साथ में मनल जाते। डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर जन्म 5 सितंबर सन 1888 ईस्वी में तमिलनाडु का तिरुत्तनी गांव में हुई रहलक। साथ ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे की भारत कर पहला उपराष्ट्रपति रहले और दूसरा राष्ट्रपति रहले। तो आज हमरे मन आज करी विशेष कार्यक्रम के हमरे मने आज उपस्थित हुई जही गायगंगा Saint Peters high school में, जहाँ हमरे मन आज रौरे मन के देखा यहाँ कर शिक्षक दिवस किस तरह से हर्षोल्लास कर साथ में मनल जाएला। साथ ही आज करी दिन विशेष करके सर्वपल्ली राधाकृष्णन कर साथ साथ में आज हमरे मन मदर तेरेसा के भी याद करेला, काले कि आज कर ई दिन मदर तेरेसा का निधन कर दिन रहे। तो आज कर दिन में मदर तेरेसा कर, संत मदर तेरेसा कर स्वर्गवास हुई जे रहे। तो आज हमरे मने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर साथ साथ में मदर तेरेसा के भी याद करेला। एक बहुत ही प्रसिद्ध कविता है, "गुरु गोविंद दौ खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए।" संत कबीर दास जी अपन इन पंक्ति कर माध्यम से हमरे मन के बतलाए चाहेला कि अगर गुरु और भगवान अगर हमर बीच में उपस्थित हुई, तो हमरे मन के पहले ओकर चरण स्पर्श करो। तो आज हमरे मने आज संत कबीर दास जी अपन इन पंक्ति कर माध्यम से कहो थी कि आज सबसे पहले हमरे मन के गुरु का चरण स्पर्श करे के चाहिए, काले कि गुरु हमर जीवन में बहुत ही महत्वपूर्ण स्थान रखेला। गुरु कर द्वारा ही हमरे मने भगवान के जाने के पारीला। हमर जीवन में गुरु कर महत्व बहुत ही इम्पोर्टेंट है, काले कि सही काय के, गलत काय के, सभी चीज़ के शिक्षक कर द्वारा बतल जाएला। तो आज हमरे मने उपस्थित हुई जे रहे संत पीटर्स स्कूल में, जहां आज शिक्षक दिवस के बड़े ही भव्य और बड़े ही हर्षोल्लास के साथ में मनल जाते। तो आज कर ई दिन के रौरे मन के देखाब आज कर का महत्व है, शिक्षक कर का महत्व होवेला के। तो इस सभी तमाम खबर के रौरे मन जाने के लिए, बूझे के लिए प्राइम सादरी में जुड़ल रहो और देखते रहो प्राइम सादरी। जोहार। अवसर पर शोक मन के जोहार। आज 5 सितंबर Saint Peters higher secondary school में धूमधाम से हमें शिक्षक दिवस मना ली। बहुत सुंदर लगलक। यहाँ के जितना भी छात्र छात्राएं हमारे लगे एक सुंदर भव्य प्रोग्राम प्रस्तुत कर लें और हमें के सम्मानित कर लें। इस शुभ अवसर पर मैं हमर छात्र छात्रा मन के यही शुभ संदेश देवे खोजना कि एखन कर बदलते परिवेश में शिक्षक मनक सम्मान जरूरी है। शिक्षक नहीं तो मनक शिक्षा अधूरा है। ऐसे कर लगिन यदि ओकर भविष्य, अपन भविष्य के उज्जवल बनाए खोजत हैं बोल, तो जरूर मन के आदर और सम्मान और जे भी उन मन से ग्रहण करे के पूरी कोशिश कर जे शिक्षक और शिक्षिका देवे पा रहे हैं। से कर लगिन आज के दिने सब मन के शिक्षक दिवस की हार्दिक शुभकामना देते हुए मैं सब मन के फिर से एक बेर जोहार कहे खोजना। मोर परिचय होलक फादर सिमोन केरकेट्टा, हिंदी शिक्षक, Saint Peters high school, Gaiganj. शिक्षक हैं और जितने भी शिक्षक हैं, सभी को शिक्षक दिवस की हार्दिक शुभकामनाएं और उनके दीर्घायु और सुखमय जीवन की कामना करते हैं। ठीक है, साथ ही आज हमारे विद्यालय में छात्रों ने बहुत ही अच्छा, हाँ, बहुत ही अच्छा मंत्र मुग्ध करने वाला प्रोग्राम दिया। उसके लिए उन छात्रों को भी बहुत बहुत अभिनंदन और बधाई देते हैं। शिक्षक दिवस के उपलक्ष्य पर आप लोग छात्रों को क्या संदेश देना चाहते? और शिक्षक दिवस के ऊपर छात्रों को हम यही देखते हैं, संदेश देना चाह रहे हैं कि उनके लिए, हमारे प्रति यदि वो एक अच्छी शिक्षा ग्रहण कर और अच्छे अच्छे स्थान पर ग्रहण करते हैं, तो इससे बड़ा उपहार कुछ नहीं होता। हम। हमेशा दिल से चाहते हैं कि वे अच्छे अच्छे पदों पर जाए, क्योंकि हमारे विद्यालय में जो बच्चे पढ़ते हैं, वो समाज के सबसे अत्यंत पिछड़े वर्गों से आते हैं और वह यदि किसी भी पद पे चले जाते हैं, अपने रोजगार के साधन वित कर लेते हैं, तो उससे बड़ा उपहार इस विद्यालय के लिए कुछ नहीं। सर, आपका परिचय? मेरा परिचय, उत्तम कुमार चौधरी, असिस्टेंट हेडमास्टर। संत हाई स्कूल की ओर से सभी शिक्षकों को शिक्षक दिवस की हार्दिक शुभकामनाएं। आज संत पीटर्स स्कूल में शिक्षक दिवस बड़े ही हर्षोल्लास के साथ में मनाया गया, तो आप सभी शिक्षकों को क्या कहना चाहोगे? शिक्षक हमारे मार्गदर्शन हैं और वो हमें जो भी रास्ते में चलाते हैं, वो रास्ता सही ही होता है। मैं ये इतना ही कहना चाहूँगा। आपकी लाइफ में एक शिक्षक कितना इम्पोर्टेंट है? बहुत महत्व होता है एक शिक्षक का हमारे लाइफ में। उनके बदौलत हम बड़े बड़े नौकरी सब, जैसे डॉक्टर, इंजीनियर।